अथ श्री अष्टलक्ष्मीस्तोत्रम्। सुमनसवन्दितसुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हेममये मुनिगणवन्दितमोक्षप्रदायिनि मञ्जुले भासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते। जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि सदा पालय माम्। अयि कलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भवमङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि सदा पालय माम्। जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि सदा पालय माम्। जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुर्गपदादि समावृत्ति परिजनमण्डितलोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी परिपालय माम्। अयि खगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि स्वरसप्तभूषित गाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वर मानववन्दित पादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय माम्। जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषित वासित वाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्कर देशिक मान्यपदे। जय जय हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मि सदा पालय माम्। प्रणत सुरेश्वरि भारति भार्गवि लोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषित कर्णविभूषण शान्ति समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामितफलप्रद हस्तयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि विद्यालक्ष्मि सदा पालय माम्। धिमि धिमि धिन् धिमि धिन् धिमि धिन् धिमि दुन्दुभिनाद सुपूर्णमये घुम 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 शङ्खनिनाद सुवाद्यनुते वेदपुराणेतिहास सुपूजित वैदिक मार्ग प्रदर्शयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी परिपालय माम्। धनलक्ष्मी परिपालय माम्। अथ श्री सर्वमङ्गलास्तोत्रम्। ब्रह्मोवाच दुर्गे शिवे भये माये नारायणि सनातनी जये मे मङ्गलं देहि नमस्ते सर्वमङ्गले दैत्यनाशार्थवचनो
दकारः परिकीर्तितः उकारो विघ्ननाशार्थः वाचको वेदसम्मतः रेफो रोगघ्नवचनो गश्च पापघ्नवाचकः भयशत्रुघ्नवचनाश्च आकारः परिकीर्तितः स्मृत्युक्तिस्मरणाद्यस्य एते नश्यन्ति निश्चितम् अतो दुर्गा हरिः शक्तिर्हरिणा परिकीर्तिता विपत्तिवाचको दुर्गा आकारो नाशवाचकः दुर्गं नश्यति या नित्यं सा च दुर्गा प्रकीर्तिता दुर्गे दैत्येन्द्रवचनो वाकारो नाशवाचकः तं नानासः पुरा तेन बुधै दुर्गा प्रकीर्तिता सश्च कल्याणवचन इकारोत्कृष्टवाचकः समूहवाचकश्चैव वाकारो दातृवाचकः श्रेयः संघोत्कृष्टदात्री शिवा तेन प्रकीर्तिता शिवराशिर्मूर्तिमते शिवा तेन प्रकीर्तिता शिवो हि मोक्षवचना साकारो दातृवाचकः स्वयं निर्वाणदात्री या सा शिवा परिकीर्तिता अभयो भयनाशोक्तस् आकारो दातृवाचकः प्रददात्यभयं सद्यः सा भया परिकीर्तिता राजश्रीवचनो माश्च याश्च प्रापणवाचकः तां प्रापयति या नित्यं सा माया परिकीर्तिता माश्च मोक्षार्थवचनो याश्च प्रापणवाचकः तं प्रापयति या सद्यः सा माया परिकीर्तिता नारायणार्धाङ्गभूता तेन तुल्या च तेजसा सदा तस्य शरीरस्था तेन नारायणी स्मृता निर्गुणस्य च नित्यस्य वाचकश्च सनातनः सदा नित्या निर्गुणाया कीर्तिता सा सनातनी जयः कल्याणवचनो ह्याकारो दातृवाचकः जयं ददाति या नित्यं सा जया परिकीर्तिता सर्वमङ्गलशब्दश्च सम्पूर्णैश्वर्यवाचकः आकारो दातृवचनस्तदात्री सर्वमङ्गला नामाष्टकमिदं सारं नामार्थः सह संयुतं नारायणेन यद्रक्तं ब्रह्मणेनाभिपङ्कजे तस्मै दत्त्वा निद्रितश्च बभूव जगतां पतिः मधुकैटभो दुर्दान्तौ ब्रह्माणां हस्तमुद्यतौ स्तोत्रेणानेन स ब्रह्मा स्तुतिं नत्वा चकारः साक्षात्स्तुता तदा दुर्गा ब्रह्मणे कवचं ददौ। इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे ब्रह्मकृत सर्वमङ्गलास्तोत्रम्। अथ श्री कामाख्यास्तोत्रम्। जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तुते। माला जये जये जम्भे भूताक्षि क्षुभिते क्षये
महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तुते। भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतक्षयङ्करि काली च विकराली च कामेश्वरि नमोऽस्तुते। काली कराली विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तुते। कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भशुम्भमथने कामेश्वरि नमोऽस्तुते। कामाख्ये कामरूपस्ते कामेश्वरि हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तुते। वपानाढ्य महावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोऽस्तुते। भ्रष्टराज्यो यदा राजा नवाम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः। य इदं शृणुयाद्भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृक्षति। श्रीकामरूपेश्वरी भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरारिरिक्षस्तुतिपापनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि। सितासिते रक्तपिशङ्गविग्रहे रूपाणि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोऽस्तुते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणे कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोऽस्तुते। या सुषुम्नान्तरालस्था चिन्तये ज्योतिरूपिणे प्रणतोऽस्मि परां वीरा कामेश्वरि नमोऽस्तुते। दंष्ट्राकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणे पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोऽस्तुते। चामुण्डे कुलमालास्ते तीक्ष्णदंष्ट्रे महाबले सवयानस्तिथे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। सुमनसवन्दितसुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हेममये मुनिगणवन्दितमोक्षप्रदायिनि मञ्जुले भासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजितसद्गुणवर्षिणि शान्तियुते। जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि सदा पालय माम्। अयि कलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भवमङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि सदा पालय माम्। जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते
भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि सदा पालय माम्। जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमये रथगजतुर्गपदादि समावृत्ति परिजनमण्डितलोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारण पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी परिपालय माम्। अयि खगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि स्वरसप्तभूषितगाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वरमानववन्दितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय माम्। जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुतिवैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मि सदा पालय माम्। प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि लोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषिते कर्णविभूषण शान्ति समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामितफलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनि विद्यालक्ष्मि सदा पालय माम्। धिमि धिमि धिन् धिमि धिन् धिमि धिन् धिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये घुम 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 शङ्खनिनादसुवाद्यनुते वेदपुराणेतिहाससुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी परिपालय माम्। धनलक्ष्मी परिपालय माम्। अथ श्री सर्वमङ्गलास्तोत्रम् ब्रह्मोवाच दुर्गे शिवे भये माये नारायणि सनातनी जये मे मङ्गलं देहि नमस्ते सर्वमङ्गले दैत्यनाशार्थवचनो दकारः परिकीर्तितः उकारो विघ्ननाशार्थ वाचको वेदसम्मतः रेफो रोगघ्नवचनो गश्च पापघ्नवाचकः भयशत्रुघ्नवचनाश्च आकारः परिकीर्तितः स्मृत्युक्तिस्मरणाद्यस्य एते नश्यन्ति निश्चितम् अतो दुर्गा हरिः शक्तिर्हरिणा परिकीर्तिता विपत्तिवाचको दुर्गा आकारो नाशवाचकः दुर्गं नश्यति या नित्यं सा च दुर्गा प्रकीर्तिता दुर्गे दैत्येन्द्रवचनो वाकारो नाशवाचकः तं नानासः पुरा तेन बुधै दुर्गा प्रकीर्तिता सश्च कल्याणवचन इकारोत्कृष्टवाचकः समूहवाचकश्चैव वाकारो दातृवाचकः
श्रेयः सङ्घोत्कृष्टदात्री शिवा तेन प्रकीर्तिता शिवराशिर्मूर्तिमते शिवा तेन प्रकीर्तिता शिवो हि मोक्षवचना साकारो दातृवाचकः स्वयं निर्वाणदात्री या सा शिवा परिकीर्तिता अभयो भयनाशोक्तस् आकारो दातृवाचकः प्रददात्यभयं सद्यः सा भया परिकीर्तिता राजश्रीवचनो माश्च याश्च प्रापणवाचकः तां प्रापयति या नित्यं सा माया परिकीर्तिता माश्च मोक्षार्थवचनो याश्च प्रापणवाचकः तं प्रापयति या सद्यः सा माया परिकीर्तिता नारायणार्धाङ्गभूता तेन तुल्या च तेजसा सदा तस्य शरीरस्था तेन नारायणी स्मृता निर्गुणस्य च नित्यस्य वाचकश्च सनातनः सदा नित्या निर्गुणाया कीर्तिता सा सनातनी जयः कल्याणवचनो ह्याकारो दातृवाचकः जयं ददाति या नित्यं सा जया परिकीर्तिता सर्वमङ्गलशब्दश्च सम्पूर्णैश्वर्यवाचकः आकारो दातृवचनस्तदात्री सर्वमङ्गला नामाष्टकमिदं सारं नामार्थः सह संयुतं नारायणेन यद्रक्तं ब्रह्मणेनाभिपङ्कजे तस्मै दत्त्वा निद्रितश्च बभूव जगतां पतिः मधुकैटभो दुर्दान्तौ ब्रह्माणां हस्तमुद्यतौ स्तोत्रेणानेन स ब्रह्मा स्तुतिं नत्वा चकारः साक्षात्स्तुता तदा दुर्गा ब्रह्मणे कवचं ददौ। इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे ब्रह्मकृत सर्वमङ्गलास्तोत्रम्। अथ श्री कामाख्यास्तोत्रम्। जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तुते माला जये जये जम्भे भूताक्षि क्षुभितेक्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तुते भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतक्षयङ्करी काली च विकराली च कामेश्वरि नमोऽस्तुते काली कराली विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तुते कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भशुम्भमथने कामेश्वरि नमोऽस्तुते कामाख्ये कामरूपस्ते कामेश्वरि हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तुते वपानाढ्य महावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोऽस्तुते भ्रष्टराज्यो यदा राजा नवाम्यां नियतः शुचिः
अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः। य इदं शृणुयात् भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृक्षते। श्रीकामरूपेश्वरी भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरारिरिक्षस्तुतिपापनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि। सितासिते रक्तपिशङ्गविग्रहे रूपाणि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोऽस्तु ते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणे कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते। या सुषुम्नान्तरालस्था चिन्तये ज्योतिरूपिणे प्रणतोऽस्मि परां वीरा कामेश्वरि नमोऽस्तु ते। दंष्ट्राकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते। चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणे पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते। चामुण्डे कुलमालास्ते तीक्ष्णदंष्ट्रे महाबले सवयानस्तिथे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते। सुमनसवन्दितसुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हेममये मुनिगणवन्दितमोक्षप्रदायिनि मञ्जुले भासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते। जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि सदा पालय माम्। अयि कलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भवमङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि सदा पालय माम्। जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि सदा पालय माम्। जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमये रथगजतुर्गपदादिसमावृत्ति परिजनमण्डितलोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारण पादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी परिपालय माम्। अयि खगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि स्वरसप्तभूषित गाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वर मानववन्दित पादयुते। जय जय हे मधुसूदन कामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय माम्।
जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चितकुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुतिवैभववन्दितशङ्करदेशिकमान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मि सदा पालय माम् प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि लोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषिते कर्णविभूषण शान्ति समावृतहास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामितफलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनि विद्यालक्ष्मि सदा पालय माम् धिमि धिमि धिं धिमि धिं धिमि धिं धिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये घुम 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 शङ्खनिनादसुवाद्यनुते वेदपुराणेतिहाससुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी परिपालय मां धनलक्ष्मी परिपालय माम् अथ श्री सर्वमङ्गलस्तोत्रम् ब्रह्मोवाच दुर्गे शिवे भये माये नारायणि सनातनी जये मे मङ्गलं देहि नमस्ते सर्वमङ्गले दैत्यनाशार्थवचनो दकारः परिकीर्तितः उकारो विघ्ननाशार्थ वाचको वेदसम्मतः रेफो रोगघ्नवचनो गश्च पापघ्नवाचकः भयशत्रुघ्नवचनाश्च आकारः परिकीर्तितः स्मृत्युक्तिस्मरणाद्यस्य एते नश्यन्ति निश्चितम् अतो दुर्गा हरिः शक्तिर्हरिणा परिकीर्तिता विपत्तिवाचको दुर्गा आकारो नाशवाचकः दुर्गं नश्यति या नित्यं सा च दुर्गा प्रकीर्तिता दुर्गे दैत्येन्द्रवचनो वाकारो नाशवाचकः तं नानासः पुरा तेन बुधै दुर्गा प्रकीर्तिता सश्च कल्याणवचन इकारोत्कृष्टवाचकः समूहवाचकश्चैव वाकारो दातृवाचकः श्रेयः सङ्घोत्कृष्टदात्री शिवा तेन प्रकीर्तिता शिवराशिर्मूर्तिमते शिवा तेन प्रकीर्तिता शिवो हि मोक्षवचना साकारो दातृवाचकः स्वयं निर्वाणदात्री या सा शिवा परिकीर्तिता अभयो भयनाशोक्तस् आकारो दातृवाचकः प्रददात्यभयं सद्यः सा भया परिकीर्तिता राजश्रीवचनो माश्च याश्च प्रापणवाचकः तां प्रापयति या नित्यं सा माया परिकीर्तिता माश्च मोक्षार्थवचनो याश्च प्रापणवाचकः तं प्रापयति या सद्यः सा माया परिकीर्तिता नारायणार्धाङ्गभूता तेन तुल्या च तेजसा सदा तस्य शरीरस्था तेन नारायणी स्मृता
निर्गुणस्य च नित्यस्य वाचकश्च सनातनः सदा नित्या निर्गुणाया कीर्तिता सा सनातनी। जयः कल्याणवचनो ह्याकारो दातृवाचकः जयं ददाति या नित्यं सा जया परिकीर्तिता। सर्वमङ्गलशब्दश्च सम्पूर्णैश्वर्यवाचकः आकारो दातृवचनस्तदात्री सर्वमङ्गला। नामाष्टकमिदं सारं नामार्थः सह संयुतं नारायणेन यद्रक्तं ब्रह्मणेनाभिपङ्कजे तस्मै दत्त्वा निद्रितश्च बभूव जगतां पतिः। मधुकैटभो दुर्दान्तौ ब्रह्माणां हस्तमुद्यतौ स्तोत्रेणानेन स ब्रह्मा स्तुतिं नत्वा चकारः। साक्षात्स्तुता तदा दुर्गा ब्रह्मणे कवचं ददौ। इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे ब्रह्मकृत सर्वमङ्गलास्तोत्रम्। अथ श्री कामाख्यास्तोत्रम्। जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तुते। माला जये जये जम्भे भूताक्षि क्षुभितेक्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तुते। भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतक्षयङ्करी काली च विकराली च कामेश्वरि नमोऽस्तुते। काली कराली विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तुते। कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भशुम्भमथने कामेश्वरि नमोऽस्तुते। कामाख्ये कामरूपस्ते कामेश्वरि हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तुते। वपानाढ्य महावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोऽस्तुते। भ्रष्टराज्यो यदा राजा नवाम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः। य इदं शृणुयाद्भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृक्षति। श्रीकामरूपेश्वरी भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरारिरिक्षस्तुतिपापनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि। सितासिते रक्तपिशङ्गविग्रहे रूपाणि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोऽस्तुते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणे कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोऽस्तुते। या सुषुम्नान्तरालस्था
चिन्तये ज्योतिरूपिणे प्रणतोऽस्मि परां वीरा कामेश्वरि नमोऽस्तु ते दंष्ट्राकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणे पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते चामुण्डे कुलमालास्ते तीक्ष्णदंष्ट्रे महाबले सवयानस्तिथे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते सुमनसवन्दितसुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हेममये मुनिगणवन्दितमोक्षप्रदायिनि मञ्जुले भासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजितसद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि सदा पालय माम् अयि कलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भवमङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि सदा पालय माम् जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि सदा पालय माम् जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमये रथगजतुर्गपदादिसमावृत्ति परिजनमण्डितलोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारण पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी परिपालय माम् अयि खगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि स्वरसप्तभूषितगाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वरमानववन्दितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय माम् जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चितकुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुतिवैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मि सदा पालय माम् प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि लोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषितकर्णविभूषण शान्तिसमावृतहास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामितफलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनि विद्यालक्ष्मि सदा पालय माम् धिमि धिमि धिन् धिमि धिन् धिमि धिन् धिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये घुम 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 शङ्खनिनादसुवाद्यनुते वेदपुराणेतिहाससुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयुते
जय जय हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी परिपालय मां धनलक्ष्मी परिपालय माम्। अथ श्री सर्वमङ्गलास्तोत्रम् ब्रह्मोवाच दुर्गे शिवे भये माये नारायणि सनातनी जये मे मङ्गलं देहि नमस्ते सर्वमङ्गले। दैत्यनाशार्थवचनो दकारः परिकीर्तितः उकारो विघ्ननाशार्थ वाचको वेदसम्मतः रेफो रोगघ्नवचनो गश्च पापघ्नवाचकः भयशत्रुघ्नवचनाश्च आकारः परिकीर्तितः स्मृत्युक्तिस्मरणाद्यस्य एते नश्यन्ति निश्चितम् अतो दुर्गा हरिः शक्तिर्हरिणा परिकीर्तिता विपत्तिवाचको दुर्गा आकारो नाशवाचकः दुर्गं नश्यति या नित्यं सा च दुर्गा प्रकीर्तिता दुर्गे दैत्येन्द्रवचनो वाकारो नाशवाचकः तं नानाश पुरा तेन बुधै दुर्गा प्रकीर्तिता सश्च कल्याणवचन इकारोत्कृष्टवाचकः समूहवाचकश्चैव वाकारो दातृवाचकः श्रेयः संघोत्कृष्टदात्री शिवा तेन प्रकीर्तिता शिवराशिर्मूर्तिमते शिवा तेन प्रकीर्तिता शिवो हि मोक्षवचना साकारो दातृवाचकः स्वयं निर्वाणदात्री या सा शिवा परिकीर्तिता अभयो भयनाशोक्तस् आकारो दातृवाचकः प्रददात्यभयं सद्यः सा भया परिकीर्तिता राजश्रीवचनो माश्च याश्च प्रापणवाचकः तां प्रापयति या नित्यं सा माया परिकीर्तिता माश्च मोक्षार्थवचनो याश्च प्रापणवाचकः तं प्रापयति या सद्यः सा माया परिकीर्तिता नारायणार्धाङ्गभूता तेन तुल्या च तेजसा सदा तस्य शरीरस्था तेन नारायणी स्मृता निर्गुणस्य च नित्यस्य वाचकश्च सनातनः सदा नित्या निर्गुणाया कीर्तिता सा सनातनी जयः कल्याणवचनो ह्याकारो दातृवाचकः जयं ददाति या नित्यं सा जया परिकीर्तिता सर्वमङ्गलशब्दश्च सम्पूर्णैश्वर्यवाचकः आकारो दातृवचनस्तदात्री सर्वमङ्गला नामाष्टकमिदं सारं नामार्थः सह संयुतं नारायणेन यद्रक्तं ब्रह्मणेनाभिपङ्कजे तस्मै दत्त्वा निद्रितश्च बभूव जगतां पतिः मधुकैटभो दुर्दान्तौ ब्रह्माणां हस्तमुद्यतौ स्तोत्रेणानेन स ब्रह्मा स्तुतिं नत्वा चकारः साक्षात्स्तुता तदा दुर्गा ब्रह्मणे कवचं ददौ। इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे
ब्रह्मकृत सर्वमङ्गलास्तोत्रम्। अथ श्री कामाख्यास्तोत्रम्। जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तु ते। माला जये जये जम्भे भूताक्षि क्षुभितेक्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तु ते। भीमाक्षि भीषणे देवी सर्वभूतक्षयङ्करी काली च विकराली च कामेश्वरि नमोऽस्तु ते। काली कराली विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तु ते। कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भशुम्भमथने कामेश्वरि नमोऽस्तु ते। कामाख्ये कामरूपस्ते कामेश्वरि हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तु ते। वपानाढ्य महावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते। छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोऽस्तु ते। भ्रष्टराज्यो यदा राजा नवाम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः। य इदं शृणुयाद्भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृक्षति। श्रीकामरूपेश्वरी भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरारिरिक्षस्तुतिपापनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि। सितासिते रक्तपिशङ्गविग्रहे रूपाणि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि। कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोऽस्तु ते। अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणे कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते। या सुषुम्नान्तरालस्था चिन्तये ज्योतिरूपिणे प्रणतोऽस्मि परां वीरा कामेश्वरि नमोऽस्तु ते। दंष्ट्राकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते। चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणे पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते। चामुण्डे कुलमालास्ते तीक्ष्णदंष्ट्रे महाबले सवयानस्तिथे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते। सुमनसवन्दितसुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हेममये मुनिगणवन्दितमोक्षप्रदायिनि मञ्जुले भासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजितसद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि सदा पालय माम्। अयि कलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये
क्षीरसमुद्भवमङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि सदा पालय माम् जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि सदा पालय माम् जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुर्गपदादि समावृत्ति परिजनमण्डितलोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी परिपालय माम् अयि खगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि स्वरसप्तभूषितगाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वरमानववन्दितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय माम् जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपदे जय जय हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मि सदा पालय माम् प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि लोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषिते कर्णविभूषण शान्ति समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामितफलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनि विद्यालक्ष्मि सदा पालय माम् धिमि धिमि धिन् धिमि धिन् धिमि धिन् धिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये घुम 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 शङ्खनिनादसुवाद्यनुते वेदपुराणेतिहाससुपूजित वैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धनलक्ष्मी परिपालय माम् धनलक्ष्मी परिपालय माम् अथ श्री सर्वमङ्गलास्तोत्रम् ब्रह्मोवाच दुर्गे शिवे भये माये नारायणि सनातनी जये मे मङ्गलं देहि नमस्ते सर्वमङ्गले दैत्यनाशार्थवचनो दकारः परिकीर्तितः उकारो विघ्ननाशार्थ वाचको वेदसम्मतः रेफो रोगघ्नवचनो गश्च पापघ्नवाचकः भयशत्रुघ्नवचनाश्च आकारः परिकीर्तितः स्मृत्युक्तिस्मरणाद्यस्य एते नश्यन्ति निश्चितम् अतो दुर्गा हरिः शक्तिर्हरिणा परिकीर्तिता विपत्तिवाचको दुर्गा
आकारो नाशवाच्यकः दुर्गं नश्यति या नित्यं सा च दुर्गा प्रकीर्तिता दुर्गे दैत्येन्द्रवचनो वाकारो नाशवाच्यकः तं नानाश पुरा तेन बुधै दुर्गाः प्रकीर्तिता सश्च कल्याणवचन इकारोत्कृष्टवाचकः समूहवाचकश्चैव वाकारो दातृवाचकः श्रेयः संघोत्कृष्टदात्री शिवा तेन प्रकीर्तिता शिवराशिर्मूर्तिमते शिवा तेन प्रकीर्तिता शिवो हि मोक्षवचना साकारो दातृवाचकः स्वयं निर्वाणदात्री या सा शिवा परिकीर्तिता अभयो भयनाशोक्तस् आकारो दातृवाचकः प्रददात्यभयं सद्यः सा भया परिकीर्तिता राजश्रीवचनो माश्च याश्च प्रापणवाचकः तां प्रापयति या नित्यं सा माया परिकीर्तिता माश्च मोक्षार्थवचनो याश्च प्रापणवाचकः तं प्रापयति या सद्यः सा माया परिकीर्तिता नारायणार्धाङ्गभूता तेन तुल्या च तेजसा सदा तस्य शरीरस्था तेन नारायणी स्मृता निर्गुणस्य च नित्यस्य वाचकश्च सनातनः सदा नित्या निर्गुणाया कीर्तिता सा सनातनी जयः कल्याणवचनो ह्याकारो दातृवाचकः जयं ददाति या नित्यं सा जया परिकीर्तिता सर्वमङ्गलशब्दश्च सम्पूर्णैश्वर्यवाचकः आकारो दातृवचनस्तदात्री सर्वमङ्गला नामाष्टकमिदं सारं नामार्थः सह संयुतं नारायणेन यद्रक्तं ब्रह्मणेनाभिपङ्कजे तस्मै दत्त्वा निद्रितश्च बभूव जगतां पतिः मधुकैटभो दुर्दान्तौ ब्रह्माणां हस्तमुद्यतौ स्तोत्रेणानेन स ब्रह्मा स्तुतिं नत्वा चकारः साक्षात्स्तुता तदा दुर्गा ब्रह्मणे कवचं ददौ। इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे ब्रह्मकृत सर्वमङ्गलास्तोत्रम्। अथ श्री कामाख्यास्तोत्रम्। जय कामेशि चामुण्डे जय भूतापहारिणे जय सर्वगते देवी कामेश्वरि नमोऽस्तुते। विश्वमूर्ते शुभे शुद्धे विरूपाक्षि त्रिलोचने भीमरूपे शिवे विद्ये कामेश्वरि नमोऽस्तुते। माला जये जये जम्भे भूताक्षी क्षुभितेक्षये महामाये महेशानि कामेश्वरि नमोऽस्तुते। भीमाक्षी भीषणे देवी सर्वभूतक्षयङ्करी काली च विकराली च कामेश्वरि नमोऽस्तुते। काली कराली विक्रान्ते कामेश्वरि हरप्रिये सर्वशास्त्रसारभूते कामेश्वरि नमोऽस्तुते। कामरूपप्रदीपे च नीलकूटनिवासिनी निशुम्भशुम्भमथने कामेश्वरि नमोऽस्तुते। कामाख्ये कामरूपस्ते
कामेश्वरि हरिप्रिये कामनां देहि मे नित्यं कामेश्वरि नमोऽस्तु ते वपानाढ्य महावक्त्रे तथा त्रिभुवनेश्वरी महिषासुरवधे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते छागतुष्टे महाभीमे कामाख्ये सुरवन्दिते जय कामप्रदे तुष्टे कामेश्वरि नमोऽस्तु ते भ्रष्टराज्यो यदा राजा नवाम्यां नियतः शुचिः अष्टम्यां च चतुर्दश्यामुपवासी नरोत्तमः संवत्सरेण लभते राज्यं निष्कण्टकं पुनः य इदं शृणुयात् भक्त्या तव देवी समुद्भवं सर्वपापविनिर्मुक्तः परं निर्वाणमृक्षति श्रीकामरूपेश्वरी भास्करप्रभे प्रकाशिताम्भोजनिभायतानने सुरारिरिक्षस्तुतिपापनोत्सुके त्रयीमये देवनुते नमामि सितासिते रक्तपिशङ्गविग्रहे रूपाणि यस्याः प्रतिभान्ति तानि विकाररूपा च विकल्पितानि शुभाशुभानामपि तां नमामि कामरूपसमुद्भूते कामपीठावतंसके विश्वाधारे महामाये कामेश्वरि नमोऽस्तु ते अव्यक्तविग्रहे शान्ते सन्तते कामरूपिणे कालगम्ये परे शान्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते या सुषुम्नान्तरालस्था चिन्तये ज्योतिरूपिणे प्रणतोऽस्मि परां वीरा कामेश्वरि नमोऽस्तु ते दंष्ट्राकरालवदने मुण्डमालोपशोभिते सर्वतः सर्वगे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते चामुण्डे च महाकाली काली कपालहारिणे पाशहस्ते दण्डहस्ते कामेश्वरि नमोऽस्तु ते चामुण्डे कुलमालास्ते तीक्ष्णदंष्ट्रे महाबले सवयानस्तिथे देवी कामेश्वरि नमोऽस्तु ते इति श्री कामाख्या स्तोत्रम्।